जय जोहार सांगी मन, आदिवासी सांगी यूट्यूब चैनल में राउर मन के स्वागत करत है। तुकुई लुतुर यानी कान भेदी अनुष्ठान मुंडा समाज के एक बहुत बड़का अभिन्न रीति रिवाज रस्म है के मुंडा समाज के हर एक छोड़ा या छोड़ी के कान भेदी अनुष्ठान के द्वारा कान भेदी करल जाएला और ई एक जरूरी नियम है के मुंडा समाज में। तुकुई लुतुर यानी कान भेदी अनुष्ठान कितना जरूरी है के, इकर महत्व कितना बड़का है के, इकर बारे में आज हमरे के ई वीडियो में चर्चा करब। मुंडा समाज, मुंडा गुस्टी भारत के सबसे पुराना आदिवासी समुदाय है के और ये मुंडा गुस्टी के आदमी मन करीब 60-70 हजार साल पहले भारत में आए रहे और शायद वह समय लड़ी से मुंडा समाज के बीच में तुकुई लुतुर यानी कान भेदी अनुष्ठान शुरू हो रहे। काहे कि मुंडा समाज के हर नेता मन जितना भी रहे, हर कोई तुकुई लुतुर यानी कान भेदी होए के नेता बन रहे। आज के समय में मुंडा समाज में ये तुकुई लुतुर कान भेदी अनुष्ठान आगे जैसे चलत रहे पुराना समय में सह लेके आज भी चलते आवत है। इस समय मुंडा समाज दुई भाग में बटल जाए, एक सरना समाज जे सरना धर्म के मानेला और दूसरा होला ईसाई समाज जे ईसाई धर्म के मानेला, क्रिश्चियन हो जाए। लेकिन मुंडा समाज में चाहे वो सरना धर्म के माने वाला हो या क्रिश्चियन धर्म के माने वाला हो, हर कोई मुंडा पढ़ा राजा बन सकेगा। लुतुर तो कुछ चिन्ह संविधान में ना जी, जो टोंका नहीं होगा उसको नहीं बांधा जाएगा, ये क्लियर कट हम बताइए। नेडरे नया में ना इसी सांते अब नेलाव के दा पढ़ा संकलन प्रक्रिया के पढ़ा में ना लोकल जनता ना तो 22 पढ़ा में ना एनारे चेतन स्तर रे इसी सांते अब नेलाव के रे पढ़ा राजा को हर एक संसार पढ़ा राजा को टाइम के क्रिश्चियन पढ़ा राजा इसी सांते ने मिलजुल के काम किया। धर्म रा कोई किस्म रा अड़चन मतभेद नहीं को का टाइम के ना हर इसमें होगी ना होगी क्रिश्चियन राजा को ये राजा को 22 पढ़ा अब वो पति तो नहीं सीधे नहीं राजा था नेता रे मेल रे 21 ताल सारे, लेकिन इसी तारीख रे 22 पढ़ा रहे हैं सीधे तो मेना को राजा को स्थिति चिकन इनको पोजीशन चिकन मैं कहता हूं सारी ये कान करेंगे और उसको मनवाएंगे, तबे उसको पढ़ा राजा चाहे तो गांव का मुंडा महतो पाहन पुजर बनाएंगे। यानी हम लोग का में 3 स्तर का है, पढ़ा उहदेदार भी कहते हैं, पढ़ा उहदेदार भी वैसा ही को बनाएंगे, नहीं तो मुंडा नहीं कहलाएंगे। कहीं कि जल जंगल जमीन छोटनागपुर काश्तकारी अधिनियम 9वीं अनुसूची 284 कानून है, उसमें 209 में भारत का संविधान में तो रखा हुआ है। मतलब ईसाई भी पढ़ा राजा बन सकता है? हाँ बन सकता है, लेकिन व्यवस्था के मानना पड़ेगा और व्यवस्था से नहीं रहेगा तो जैसे आज ईसाई का पढ़ा राजा होना चाहिए, क्रिश्चियन शब्द लिए ईसाई तो नहीं बोले हैं, ईसाई में भी पढ़ा राजा होना चाहिए बोल करके, तो 22 पढ़ा बिल्कुल जमीनी स्तर पर काम कर रहे हैं, संविधान से इधर उधर नहीं। ऐसे नहीं लगता है आपको कि मतलब ईसाई को शामिल नहीं करना चाहिए? क्योंकि बहुत लोग हैं जो सरना मानने वाला आदिवासी लोग हैं, वो लोग चाहता है कि ईसाई धर्म को हम नहीं छोड़ेंगे। संविधान। संविधान नहीं को अपनाए। बाबू, संविधान को भी हमको देखते चल रहे हैं। 25 अनुच्छेद में माने उपन के अधीन रहते हुए कोई भी धर्म बन सकता है, तो हम कैसे उसको दरकिनार कर देंगे? तो पाढ़ा राजा तो रूढ़िवादी परंपरा को मानता है, तो क्रिश्चियन लोग तो नहीं मानता है। तो अगर पाढ़ा वो भी राजा है, कैसे? अगर हिंदू कई धर्म बटा गए हैं, अगर हिंदू में भी है, शिवले में भी है, चाहे ईसाई में भी है, चाहे कोई में भी है, लेकिन वो अपना जगह में है। लेकिन जो 13-3 का रूढ़ी परंपरा को अगर मान रहा है, तो वो पढ़ा राजा बन सकता है। और पढ़ा राजा बाने के लिए सबसे अहम रस्म है कि कानभेदी अनुष्ठान, यानी तुकुई लुतुर। मुंडा समाज में हर एक दूसरा समाज के तरह ही छो मन के 7 से 10 दिन के पछे जन्म से चाठी करल जाए और 1-2 साल उम्र होले से उमन के कान भेदी करल जाएला। ई कान भेदी अनुष्ठान में गांव के हरेक परिवार के निमंत्रण देवल जाएला और संगे संगे वो घर के रिश्तेदार मन के भी निमंत्रण देवल जाएला और धूमधाम से कान भेदी अनुष्ठान करल जाएला। ई कान भेदी अनुष्ठान, इकर महत्व उस समय बड़का हो जाएला जखन कोई एक मुंडा व्यक्ति के मुंडा पढ़ा राजा लागिन चुनल जाएला। अगर जे व्यक्ति के मुंडा पढ़ा राजा बने के लगिन चुनल जाएला, से कान बेदी करल नी जाए, तुकुई लुतुर नी करल जाए, तो उके सबसे पहले तुकुई लुतुर यानी कान बेदी करे के पड़ेला। वो चाहे सरना धर्म वाला हो या क्रिश्चियन धर्म वाला हो, कोई भी बिना कान बेदी के पढ़ा राजा बने नहीं सकेना और ई नियम के एखन तक ले चालू रह गए। और ई कान बेदी ओहे लगिन मुंडा समाज में बहुत जरूरी और अहम भूमिका अदा करेला। आज के वीडियो में राउर मन मुंडा मन के कान भेदी अनुष्ठान यानी तुकुल लुतुर अनुष्ठान के बारे में जाने सकला। वीडियो अगर बेस लगल तो वीडियो के लाइक कर देब, शेयर करब और कमेंट जरूर करब। अगले वीडियो में फिर मिलब, तब तक ले जोहार।